आज छात उपरू किछि परिबा तोलिबा चलंतु ही खरा ये बहुत जोर खरा आ आ कंतु केते खरा ही आज आम छात उपर जो बैगण बाहर हिरबरी बैगण देखी देखते लुचेक रखी आज तुड़ी तरकारी बहुत खुशी लगुच है कहीं मु बहुत कष्ट करके बैगणटा लुचेक रखी मांकड़ मान कलरा बड़े कलरा खाइबा मापर हो कलरा तो छुटिया छुटिया हुए आ जदि तल होते बड़ होता छात तो सेरक खोजने हेनी गोटे तल होते छोट छोट तुली नेमी गोटे गोटे कोटी कोटीटा आज गोटे मोहुर करिया मोहुर मोहुर सुक्त सुक्त कहती आम सुक्त कहती मोहुर कलरा आलू बैगण टमाटो बड़ी भीतर गोटे थी निम तेल दवाई कहले निम तेल देनी छोट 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 पोक से पोक गुड़ाक सब फूल गुड़ाक खाई दौची फूल धरू ना जमा छात उपर ना बैगण से भल हुए तोड़ माटीर जेरक हम छात्र सब एरा गोटे लंबा कलर है लंबा कलर एति छात परिबा तथापि एति तो बाहरी ना आउ एबे जे परिबा दर बैगण 80 टंका 100 टंका किलो आ कलरा भी सेमती केते टंका मुझे जानी कि बहुत दर एबे सब नष्ट हो लगू और एति भी बहुत हाँ हेलो हाय नमस्ते आशा करुच्ची भलरे थिबे समस्त मु भी भलरे अछि आज देखंतु माछ ढेर सारा माछ नै के आछि आज लंच रे कोन कोन अछि मु आपण मानको आगे कहि दे भात आनिछि भात संगरे एटा गोटे माछ मुंडो सुरिस दिया माछ भजा एटा तो गोटे पागो होबो टमाटो काकुडी आंबुलो आलू प्याज लंका सब देकी गोटे पागो होबो आउ जो छात ऊपर मु कलरा और बैगण हजी बाड़ी रे तोड़िथिले ताउ सुक्त कंचा कदली आलू बैगण सब देकी सुक्त करछि एरा आउ बेसी किछि आइटम आनी नाही आ प्लीज वीडियो टी देखला मात्र गोटे लाइक करंतु कमेंट दियंतु जो माने नु अछंती मो चैनल को सब्सक्राइब करंतु और प्लीज सांग मान को सहित शेयर करंतु वीडियो टी मो फर्स्ट रो लास्ट पर्यंत देखो प्लीज प्लीज मते सपोर्ट करंतु आ आज तो रेसिपी फेसिपी किछि देखै नाही आज एते जोर गरम देजे वर्षा जब हम वर्षा हम जदि वर्षा रहा गरम तो मनीष केमती बचीबो माने तार किछि ये ना आंबटा इटकी रखी दे पागोटा करिया
आज आउ झोल फूल एते आनी नाई कहीं कहीं जानी मु आज गोटे माने सबू रकम बहुत ढेर सारा आइटम है गोटे मजा नहीं होनी खाइबार पाग फाग देकी आ सुक्ता देकी आज गोटे मजा देकी खाइबी है। मु आज गोटे नुआ स्टाइल खाइबी आग भाया जमती खाऊली सेमती खाइबिनी तो आग आगर वीडियो रे जमती खाऊली सेटा भल लागुला ना आज जमती गोटे नुआ स्टाइल खाइबी भल लगुच कमेंट करके जनइबे है के स्टाइल टा भल लगुच देने सबुदिन मु सेमती खाइबी तापरे एटा गोटे माछ दला करिया नांजो एटा गोटे पेटी माछ पेटी एथिरे गोटे लंका देखी मते आग वीडियो रे जमिति भल पाइबा मिलुथला ए वीडियो रे अधिका मिलुची ना मु देखुची सुक्तटा बढ़िया आइछि आउ कथा हबानी एतर खाइबा स्टार्ट मु आग भलिया खाइबिनी आज पूरा अलग प्रकार खाइबी देखो तुम केमती खाउछ
आम बाड़ी जो कलरा है टिके पिता नहीं तादेहर जी एते जोर गरम है झाड़ पूरा मुहर बुड़ी गम गम मत जन कमेंट रे कही जड़े भौणी बोले दीदी एसी लगे दौन आमर बाबा एसी आनते पैसा नहीं आम गरीब लोक आमर एसी टका नहीं एसी कि सब पंखार भी रहा पैसा नहीं आम बहुत गरीब लोक है झाड़ बुड़ी देखो फेस रे देखो ओहो अवस्था पूरा खराब बहुत गरम है आम घर आ छात पकेवा भी पैसा नहीं दुई ताला करवा छात पकेवा भी पैसा नहीं से तो यूट्यूब चैनल खोज जदि दी पैसा आसे
ହୁଁ